न्यूज़ सईदाबाद ताज़नि बरसातुनि सबबि जिन बि ॻोठनि जे ग़रीब माण्हुनि जा घर किरी तबाह थी विया उन्हनि लाइ तक जे MPA मिनिस्टर रेवेन्यू मखदूम महबूब जमा सिंध हुकूमत खां तालके न्यूज़ सईदाबाद जे बरसात ज़दा मुतासिरीन लाइ हज़ारे खेमा बिस्तरा मच्छरदानियूं फोल्डिंग खटूं मंज़ूर कराए सईदाबाद असिस्टेंट कमिश्नर मंसूर अब्बासी ऐं मुख्तियारकार अख्तियार जमाली हवाले कया विया। ज़रियनि मूजिबि मुख्तियारकार सईदाबाद पंहिंजनि रिश्तेदारनि में तक़रीबन खेमा मच्छरदानियूं ॾेई रहियो आहे। मुख्तियारकार ऑफिस में मुख़्तलिफ़ ॻोठनि जी औरतुनि मुख्तियारकार अख्तियार जमाली ऐं तपेदार शौकत चांग तपेदार मोहम्मद अली मकराणी ते इल्ज़ाम हया त रेवेन्यू ऑफिस मां ग़रीबनि लाइ आयल सामान मार्केट में पैसनि ते विकिरो करे रहिया आहिनि ऐं असांजा ॿार खुलियल आसमान हेठि वॾी मुश्किल सां ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि। हुननि आला अख्तियारनि खां घुर कई त मुख्तियारकार खे हटायो वञे ऐं ग़रीब बरसात में तबाह थियल इंसाननि जी मदद कई वञे।